मजा आवेला भैया। ठीक बा आ होली बा तो तनी मनी कुछ हो गायब नो हो किसी यहाँ निकली आवा धावा के बोल आ होलिया खेले राम लाला कि अवध में राम रघुराई खेले संगे संगे चारों भाई खेले अवध में राम रघुराई खेले संगे संगे चारों भाई खेले कि सारा जहानिया में भाईल बाटे सोरे हो कि सारा जहानिया में भाईल बाटे सोरे का किसिया निकली आवा आवा के या खेले आवा आवा एक मिनट अच्छा रुक जा लोग एक बार देखो तू लोग से कुछ कहले नहीं कि भैया लोग एक बार ना होली थोड़ा उमंग की चीज है और हमने के यूपी बिहार के होली सबसे फेमस है तो जेकरा पास ना टोपी बा रुमाल बा गमछी बा एक को हाथों में लेके तनी लहरा दियो लोग जब होली गाय तो ठीक बा तनी कैमरा में कैद हुई तो अच्छा लागी जिसके पास और जेकरा पास कुछ नहीं के वो हाथ में उठा के कहो ऐसे हां हमार माता बहन लोग इतना तादाद में बाटे इतना ताली बजवा देबनु तेने से ताली बजाओ ताली बजाई और एने से ज्यादा ताली बाजी अरे तो ठीक बा से ताली बाजो एने से गमछी उड़ी भाई का एने से ताली तनी आप सब अपन हाथ ऊपर कर ली जा और मीठा मीठा ताली बजा के हमरा के सपोर्ट करी जा और हमनी के एगो कंपटीशन ही बाटे कि हमनी के जीते के बाटे ऐसन कौन हमरा पे दुख छिड़केगा भाई तोरा ई लोग से हमनी के जीते के बाटे अंकुश जैसे तू कला हुआ कि सीनियर जूनियर तो अब हम दिखाओ तन देखा माता बहन में कितना ताकत होला देखो तू टॉपिक मत चेंज कर भाई माता जी लोग पर तो गले ना रहे बात नहीं दिखा रहे हैं ना ये लोग भक्ति में आगे रहते हैं सबसे आगे सीनियर सिटीजन में आ जाएंगे नहीं भक्ति में सबसे आगे रहते हैं ये लोग वो मुझे पता है भाई हाँ तो ठीक है एक बार होने से तू ताली बजा आप सब हाथ ऊपर कर जाता प्रेम से और ताली बजा के गाँव एक बाटे ताली बजाए तू लोग ताली बजाए तू लोग शांत रहिए लोग भाई आप सब हमारे तेने तू लोग बड़ा मर्द बजा हाथ उठाओ हाँ तू लोग किसी आनी कनी आवाज आवा के देखला राजा भैया अगर हम हेने से ऐसे करावे लगे नो तो भैया सब उखाड़ पुखाड़ दिए सब बात समझो राजा भैया हम लोग स्कूल में है ना ये सब आली लोग हाला करता बजाई लोग ना बजाई व्यवस्था हम को दे लोग हम कहत रहे तू समझ भाई अच्छा एक बार अच्छा हम तू लोग के कुछ कहब ना हम जब गाना गाइब नु तन अपना हिसाब से तनी तालियां सब देख लियो लोग ठीक बा किसी यहाँ निकल आवा आवा अब देखो ई लोग चन्हाक नो ई लोग तो हमनी के तो चेक करत रही जा कि ई लोग कितना बजा सकेला अरे ई लोग हमनी के देखत रही जा ई लोग उतने बजा सकेला